हेलो जी, राम राम जी सारा ना, स्वागत है आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। अर इब बज चुके हैं 3, शाम होगी है। अर सारा दिन मेरा काम में गया है, क्योंकि बहुत काम हो जा भाई अकेले ने। अर जबकि कह दे है भाई कुछ काम नहीं है, रोटी सब्जी है बनानी है, रोटी या सब्जी नहीं बनती भाई, क्योंकि कोई किसी टाइम खावे, कोई किसी टाइम खावे। अर 2 बजे खाई है, मतलब जीने में चढ़ के आई, मेरा सांस चढ़ गया ज़्यादा। तो काम तो इतना हो जा है, बहुत ज़्यादा हो जा है। अर इब रोटी मैंने खाई थोड़ी देर पहले, रोटी खा के नहाई धोई हूँ। आज मैंने पहले रोटी खाई है, फिर मैं नहाई हूँ, क्योंकि आज मैं लेट हो गई थी। पहले तो थ्रेडिंग बनवाना आ गई थी मेरे पास, फिर और काम हो गए थे भी, एक बैठण आ गई थी भी, ननद आ रही है, उसके साथ भी मैं बतला नहीं पाई इतनी देर थी, क्योंकि छोटे छोटे दिन हो गए। अर्पित पापा की रोटी बनाई, वो सामान लेने जा लिया था। और भाई आप ना आज एक बात बताऊँ, माँ ने के करा हमारे साथ आज। माँ है ना, आज चकमा दे के हमने अपने घरा चली गई। और वो क्यूकर दिया पता नहीं। देखो ना, सामने भी कोई बात नहीं हुई थी भाई। पहले फोन तो आ रहा था मामा के तै कि भाई मामी का चोट लग गई, माँ ने मामा का जाना है। तो फिर माँ पापा ने मना कर दी थी, भाई नहीं रहने दे, ठंड हो रही। फिर वो अपने आप भी नाट गई थी, अक ठंड हो रही है, अर ठंड में मैं जाती नहीं हूँ, क्योंकि मैं उस पर काम बनता नहीं है भाई। ठंड में मैं आप भी नहीं करवाया करती उस पर काम। मैं कितो भी चली जाऊँ तो मैं आके ही करया करूँ काम, चाहे मेरा कितना ही काम क्यों ना पड़ा हो। कल भी मैं चली गई, बस सब्जी बना दी थी उसने, शाम ने मैं लेट आई थी, फिर भी सब्जी तो बना दी, पर सारे बर्तन कोई चूल्हे आगे, कोई गैस आगे, बहुत बुरा हाल होया पाया। मैंने आके मैंने सारा काम निपटाया, मैंने 9 बज गए थे इतना काम निपटाया, फिर मैंने रोटी खाई। अर फिर लेटे हो गए थे। अर फिर माँ मना कर रही थी भी मैं जाती नहीं हूँ, और शाम ने भी कोई बात नहीं हुई थी भी मेरे साथ तो भी मैं घरा जान की, बस वैसे हूँ नू कर थी भी जो कर ना, कल हम अपनी ननद का सीधा दे के आए थे, तो उनकी जूती लेके गए थे, वो हमने दिखाया कोनी आप तै कुछ भी, जो हम दे के आए हैं वो कुछ है, वो मैंने दिखाया नहीं भाई, कुछ खाना जरूरी भी नहीं होता। अर तो वो जूती लेके गए थे सेम, मेरे जिसी थी सेम, मैं भी लेके आई थी, आपने देखी होगी पहले ब्लॉग का मैं, तो उसी जूती थी उनका छोटी आ गई। बस ये तो करी थी, अक ली आंदी हूँ वापिस, मैं जब तेरे मामा के जाऊँगी बदलवा ल्याऊँगी, ये तो बात हुई थी, पर जाने की बात नहीं हुई थी, मना कर रही थी। और आज सुबह क्या होया, मैं उठी, क्योंकि अर्पित स्कूल की छुट्टी पड़ रही है, अर्पित अपने मामा का जा रहा है, इतनी जल्दी भी नहीं है मन्ने उठन की। और ठंड में मैं इब छुट्टी पड़ रही तो मैं लेटे उठा करूँ। उठ तो मैं 7 बजे गई थी, फिर मैं इतना लोटिए रहूँ हूँ, फिर मैंने हो गए थे 7:30, 7:30 बजे उठ के मैं नीचे गई, मैंने चाय बनाई, चाय बना के मैंने माँ की तो उसमें बोतल में घाल के रखाई थी मैं, क्योंकि माँ लेट उठा करे। और फिर पापा की मैं दुकान पे दे आई थी, पापा की दुकान पे देकर मैंने फिर चाय, मैंने झाड़ू काढ़ी, झाड़ू काढ़ के मैंने गर्म पानी करया और गर्म पानी करके और फिर मैंने भाई चून नहीं रह रहा था, फिर मैंने सोचा इतना तू ऊपर चाय पीऊगी ना, इतना तेरा चून पस जाएगा। मैंने चून उसमें रख दिया, मतलब चाकी में गेर आई थी गेहूँ, गेर के मैं अर्पित के पापा की भी ऊपर चाय ले आई, मैं ले आई। और इतना ऊपर चाय चू पी हमने 9 बज गए, और 9 तो भी 9:15 हो गए थे, और माँ 9 वाली बस में जा ली बिना बताए। माँ पापा तो मतलब बता दिया माँ ने, नू नहीं है कि पापा तो नहीं बताया, पापा तो बता दिया, पर म्हारे तै नहीं बताया ना, म्हारे तै आवाज मार के बताई ऊपर, अक मैं जाऊँ हूँ तेरे मामा के। भाई बाट देख्या, मैं गई नीचे, कोई नहीं बोलता सुना माँ, क्योंकि 10-10 बजे उठा करे, फिर भी मैंने कोई नू नहीं है कि भाई माँ सोंदी होगी। फिर एक पड़ोस की चाची आ गई भी, नू बोली, "तू चाकी तो चला रही है, मेरा बाजरा और पीस दे।" मैं, "ठीक है।" मैंने बाजरा भी पीसन लगी। फिर अब बोली, "बांगरो की जा रही है?" मैं खा, "भीतर लोट रही होगी।" क्वाड़ गेट खोल के देखा तो माँ पाई नहीं। फिर भी कोई बात नहीं, मैं खा, "दुकान पर जा रही होगी, पापा धोरै आग बाल के धर दिया कर आ रही।" मैं खा, "पापा धोरै आ रही, मैं आग बाल के उड़ै सकदी होगी।" फिर उड़े तो भी पापा दो तीन बार सामान लेना आया दुकान का। तो फिर मैं खा, "माँ क्यों नहीं आ रही आज, क्या हो गया?" भाई टाइम होते होते फिर मैंने झाड़ू पोछा सारा काम कर दिया। और बस रोटी पाण का टाइम हो गया, बज गए 11। फिर अर्पित का पापा बोला, "मेरी रोटी बना दे, मैं जाऊँगा संभाल कर सामान लेन।" तो मैं रोटी बना खातर बोली, मैं, "अर्पित के पापा, तो माँ कित गई? माँ तो आज दिखे नहीं, कित जा रही है?" तो अर्पित का पापा भी बोला, "मन्ने नहीं पता कित जा रही है।" क्योंकि हम दोनों ऊपर थे, उन्हें भी नहीं पता और मन्ने भी नहीं पता। फिर अर्पित का पापा भी रोटी खा के ने बाहर चला गया। फिर एकदम फिर पापा सामान लेना आया, तो मैंने फिर हिम्मत सी करके, मैं पापा तो इतनी ज़्यादा बात पूछा नहीं करती भाई, मैं नू कहूँ इतनी ज़्यादा बात पूछा करूँ। काम हो तो मैं बोल पड़ा करूँ, ना काम हो तो मैं बोल्या नहीं करती भाई बार बार मैं इतनी। तो मैंने अर्पित के पापा तै पूछी, उसने पूछी नहीं। मेरा एकदम एक कदम न्यू हो गया, मैं भाई आज दिख नहीं रही माँ, अर तो के कित गई माँ? तो फिर मैंने पूछा ही मत सी करके पापा तै पूछ लिया, "पापा, माँ कित गई? माँ कित जा रही है?" मतलब मैंने कहा, "माँ कित जा रही है आज?" पापा ने कहा, "वो तो अपने घर आ गई।" तो मैं कहा, "न्यू क्यूकर एकदम, म्हारे तै तो कही भी कोनी माँ ने।" पापा बोल्या, "वो सीधे की बाट में रह रही थी, तो भाई जो मेरी ननदां का सीधा देणा हो तो उनका सीधा दिए पाछे जब जाऊंगी।" और ना माँ ने म्हारे तै न्यू बताया भाई मैं जाऊंगी कि ना जाऊंगी, ना तो माँ ने एक बार बता देंदी। चकमा दे के गई माँ तो म्हारे तै। आज तो मेरा सही में इतनी टेंशन बन गई, माँ म्हारे तै बता के क्यों नहीं गई, माँ म्हारे तै बता। देखो वैसे पहले माँ जाओ तो भाई पहले भी बता के भी चली जाओ, जब भी कोई इतना कुछ नहीं हुआ था, फिर भी मेरा न्यू हो गया, माँ बता के क्यों नहीं गई, माँ बता के क्यों नहीं गई। फिर मेरे तो घणा हो यार, आगे भी घणी बार तै तो माँ एकदम न्यू ए क्यूकर चली गई। शाम ने भी कोई बात नहीं, दिन में भी कोई ना वो कुछ नहीं। तो फिर आज तो मेरा सारा दिन, फिर माँ के जाए के बाद फिर मेरा और काम हो गया। फिर पापा ने भी लेट रोटी खाई थी आज, फिर पापा की लेट रोटी बनाई और फिर मैं नहाई धोई, आज तो बहुत काम हो गया था। और इब देखूंगी, कुछ काम करूंगी, क्योंकि आज भी मैं बिजी हो रही हूँ, कुछ भी नहीं कर लिया है मैंने। कल ये सूट पहर के गई थी, यो भी रख्या है, यो मैंने जुकर थोड़ी देर पहर रख्या था, मैं धोंदी नहीं हूँ इसने, फिर रख दूंगी। इतनो थोड़ी देर पहरण में इतना मैला नहीं होंदा है, क्योंकि ठंड हो रही है, भाई पसीने आवे हैं। ये सूट मैं रख दूंगी वैसे ही पन्नी में डाल के अलमारी में। और देखो अर्पित की बुआ ने के दिया है, अर्पित की बुआ ने दिया है यो गलीचा, वो पूरा बड़ा है, पर इतनो जुकर इसने काट के बनाओ तो इसमें तो दो बन जा, ना तो एक है यार। बेड के पास मैं बिछा दूंगी इस गलीचे ने। यो रहा। और लड्डू भी बाहर धूप में बैठे हैं, तो 2-3 दिन हो लिया भाई, मौसम कति साफ, मतलब वैसे साफ तो ठंड तो ज्यादा रहे, कति हाथ मुठ रहे हैं, ठंडी ठंडी हवा भी चल रही है, पर धूप निकला फिर भी कोई नहीं, धूप निकला ना, या भी इतनी भी बतेरी है कि धूप निकला ना तो फिर धूप में थोड़ी देर तो ही बैठा जा, पर के बैठूं, इबी भी 3:30 बजन हो रहे धूप में तो इबी भी नहीं। फिर मैं धूप में बैठी थी थोड़ी सी इब, तो कोई आ गया, फिर रुका मान आ जा, मैंने परेशान कुछ ही है, के बताऊँ, कुछ नहीं। तो फिर सारे दिन मैंने यो काम, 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 सब भी को के काम ही सा, डांगर नहीं, कुछ नहीं, फिर भी चाहे बेशक ना हो, काम है। और जो ही फिर जो कटा पटा है, न्यू सोचूं थी मशीन पे बैठूंगी, फिर शाम का टाइम हो गया, चाह का टाइम हो गया पापा की, थोड़ी देर में ही फिर पापा की चाह बनाऊंगी। और अर्पित के पापा भी सामान लेकर आया है दुकान का, वो नीचे रख्या है। और घर का भी जो भी सब्जी सब्जी लेकर आया होगा, वो आया है। तो अर्पित पर देखो कद आओगा, कद नहीं। तो आ तो बस यही बताना था, माँ गई, माँ के बिना म्हारे आज परेशान से हो रहे। वैसे हमने काम भी नहीं करवाना था फिर भी, पर आज देख लो रेखा पिंकी, तम भी देख लियो भाई, आज ब्लॉग में माँ कुकर चकमा दे के गई आज। माँ बल्कि वो ना मना कर रही थी जान तै, माँ ने ना भेजियो ठंड में, तो ठंड लग जाएगी। और तो सब तो मना कर दी और फिर एकदम तो चली गई। तो भाई चलो, वैसे ऊँ जाना भी चाहिए। उसकी भाभी, मतलब भाभी का, माँ की भाभी का, मामी का चोट लगी थी, क्योंकि उसका ना बीपी ज़्यादा बढ़ गया था, उसको चोट लगी थी, हाथ सूज गया था, उस पर काम बना नहीं था। और जो है उस बेटी, उस पे भाई उसकी सास के पे भी नहीं काम बनता, वहाँ भी नहीं जा सकती, तो ज़्यादा चली गई वहाँ। फिर न्यू है बस चली बेशक जाओ, बता के चली जाओ, इतना कोई वो नहीं। तो भाई आज के लिए इतना ही, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें, वीडियो को पूरा देखें।